na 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 ek ajnabi haseena se yun mulaqat ho gayi phir kya hua ye na poocho kuch aisi baat ho gayi अचानक आ गई यूं नजर के सामने जैसे निकल आया घटा से जा चेहरे पे ज़ुल्फ़ें बिखरी हुई थी दिन में रात हो गई एक अजनबी हसीना से हो गई फिर क्या हुआ ये ना पूछो कुछ ऐसी बात हो गई।